बांधवेन सूचित करेम आवच, लग्न प्रसंगी आपणेन लागेवाळ मंडप डेकोरेशन, तेरवी पाचवीरे प्रीत्यर्थ लागेवाळ मंडप डेकोरेशन म्हणजे हमारो शुभम चुनरी मंडप decoration and sound system, Shubham चुनरी मंडप decoration and sound system. संपर्क: मुक्काम पोस्ट पळसी, शिवर तांडा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ। शुभम पवार एंदुरो मोबाईल नंबर 7666794716। ए नंबरे पर संपर्क साधो। संपर्क साधो। हा, मेरे भाइयो, कोण दिवस येईल कसा कोण जाणितो। अन जो मनक्या आपुलिया हिता खोये जागिता, धन्य माता पिता तयाचिया। जो मनक्या जन्मेन आताणी आपणे हितेन लागगो, वो जीवेन जन्म देवाळ माता ये धन्य ठरच, धन्य। करताणी मनक्यान सतत मिठो बोलेन चावच, मिठो बोलेन। खरो बोलेन चावच, खरो बोलेन। करन केरो भजन, मिठो बोलेन भारी जावच काय रे। कडी बोलेती देव पावच काय रे। मिठो बोलेन भारी जावच। हो, हो, मिठो बोलेन भारी जावच। हे मिठो बोलेती देव पावच। हे, तोन वटाळो लागेनी बोजा। कोई देवाळ छेनी सजा। तार मनेन साबू धोवच काय रे। हे मिठो बोलेती। हाँ, मेरे भाइयों, अरे मिठो बोले सारू बोजा वटाणो लागेनी, तोन कोई सजा भी देनी। पुनश्च तारो जन्म एक प्रकारे सुवर्णमय वच। ये मनेन साबण धोयनी। अरे नाही निर्मळ मन, तर काय करील साबण? आपणो मन निर्मळ चावच। वते लगा। पच हानु का करती तू पच? मिठो बोलो पेसो छेर वच। मुख रोग्यान बाटी भावच काय। मिठो बोलेन भारी जावच। हो। हानु कहा करची? हो, हो, हो। पच कहा करची तू हानु? मिठो बोल। शेरे वच बेसच मनक्या, मिठो बोलेवाळो मनक्या, शेरे आदी वचा बेसच आदी वचा। अरे मुख रोगिया छ, वोन बाटी भायवाळ छेनी। करन आपण दादी केगी, करन आपण दादी केगी, दादी दादा केगे, उ शिकवण देगे, शिकवण। काई के, नायकण डोकरी काई की, दादी काई की, मेरे भाइयो? वाडा, वाडा रे। ए वाडा री तोरी। तुंबेआडी रे। चले रे। काई की वाडा, वाडा रे, वाडा री तोरी तुंबेआडी। चल हा रे हा, वाडे परेर तोरी मत खाओ। करन मिठो बोलेन भारी जायनी। वाडे परेर तोरी मत खाओ। काई खायेर छ आपणेन? वाडा वाडा रे। ए वाडा री तोरी तुंबे रे। पाडे परेर तोरी कडी लागच, ऊ खाव मत। इरला परेर तोरी खाव, मीठ लागच मीठ। करताणी संत महात्मा के, करताणी संत महात्मा के, दुर्योधन सदा कडी बोलो। दया धर्म शांतीम रेगो ठालो। अभिमानेरो गुण मीठो बोले। दुर्योधनेर बोल कनाई आचो कोनी निकळो। हा? दया धर्म वोरे कन र कोनी। एवढी संत के मेलेच, अरे दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसीदास दया न छोड़े जब तक घट में प्राण। जते ताणो ए जीव छ, ए तनेर माई जीव छ, वते ताणी मनक्या खोटो बोलेर छेनी, दया रकाडो, प्रेम रकाडो, हनु करन के दुर्योधन सदा कडी बोलो। दया धर्म शांतीम रेगो ठालो। बोल भाई बोल। अभिमानेरो गुण गावत मीठो बोले ना भारी जावत। हे, हे, दिगंबरेरो हनुच मत। कुण रे वाळता छे कत। बोलतो ना भूत खावत गाय। मीठो बोले ना भारी जावत। असे प्रकारे संत महात्मा के, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। अभिमान जर रो तो वोती पाप घडच पाप, दया जर रो तो येती पुण्य घडच, प्रेम येती रियो येती पुण्य घडच। करताणी दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसीदास दया न छोड़े जब तक घट में प्राण, जब तक घट में प्राण। आपणो मनेती निर्मळ चावचा, निर्मळ। करताणी मेरे भाइयों, संत महात्मा के, संत महात्मा के डोकरी याडी की, अरे जते लगा आपण ये मनेती निर्मळ रेवाळ छेनी, वते लगा ई तन काया कोटडी माईर हीरा आपणेन सापडेवाळ छेनी, सापडेवाळ। हीरा लाभेवाळ छेनी, हीरा लाभेवाळ। तुकडोजी महाराज को, प्यारे अपनी गठड़ी खोल, इसमें लाल भरे अनमोल। मेरे माई लाल भरे छ, वो लाल संत महात्मा देखन चले गे, देखन। करताणी आपण पडनानी केदी राजो, पडनानी काई की, दादी दादा काई के, डोकरी डोकरा काई के गे। अरे ई काया छ काया, अरे ई तो कपडा जुनो वेगो तो फेक दाता आपण, वसे प्रकारे ई जीव आत्मा येन छोडन जायवाळो छ। परंतु जायरे अंग, जायरे अंग काहीतरी करावा साधन, अन तेणे जोडे नारायण, काहीतरी साधन करताणी जाव। कारण दादी के, बनसी तारे ए बंगलामा सोनेरी खदान। काई मांगरी छे? बंगलार माई सोनेर खदान छ बंसी, मन फक्त एक भुरिया कुटा द, एक नथनी कुटा द। कहा की वो हनो? अरे स्वरा विन भजन नाका विन मोती। नाके मोती चावच जना नाक खलच, नाही तो काई वच, नकटो वच। अरे बोडी लारे चा आपण, बोडी वायाम तयारी करन जावचा और नाकेम काईतरी भिकवाळी क, फुली क, काईतरी नथ नाकन लावचा, नाही तो बांड नाकेर लावानी। करन ऊ डोकरी मांगी। मन नथनी कुटा द। काई के, मन नथनी कुटा द रे बंसीरा बाप। हा? पछ बंसी तयारी कीदो, मार डोकरीन नथनी कुटा देर छा। ये माई नथनी छ नथनी, स्वराविन भजन, नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचू नये। अरे स्वर छ तो भजन वछ, नाक छ ई मोती बिना काई दिखावछ, खुल दिखावछ। करण के मेरे भाइयो, हा, ई तयारी किदो। ए याडी, ई देह छ देह आणि अवघड छ अवघड। एरे माई खजिनो ढूंढेर अवघड छ। उ याडीन विनंती किदो, ए याडी, बनसी तारे ए बंगलामा 21 पायरी। आहा। मन चढणो वेनी रे। बनसी रे। 21 स्वर्ग छ, 21 स्वर्ग। ई खजिनो लुटे सारू 21 स्वर्ग छ, 21 स्वर्ग, 21 स्वर्ग पार करिया जना आपणेन खजिनेरो संशोधन विय। मेरे भाइयो, करण संत महात्मा के, पछ 21 स्वर्ग खजिनो लुटे सारू, चढे सारू, वोरे आंग काई छ? दादी की, बनसी तारे ए बंगलामा छो चोर जपर मन जाये कोनी दे रे। मारा बनसी। वते लगा ए छो चोरेन आपण दंडन करानी, वते लगा आपणेन आंगेर मार्ग कळेनी। हा, काम क्रोधाते दंडावे। ये चोर छ ये, काम क्रोधाते दंडावे, मद मत्सर खंडावे, अन तरीच पावावे परम सुख। एंदन जते लगा आपणे हातेती दंडन वेवाळो छेनी। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, एंदून जते लगा आपण दंडन करेवाळो छेनी, वते लगा आपणेन आपणे देहेर संशोधन वेवाळो छेनी। अरे ई देह काई, ई घर कळेवाळो छेनी, घर कळेवाळो। करतानी हमार भेन केरी छ भेन। ये घरेर माई नानक्याती तो मोटे ताणू वेताणी आपण भेनेन वळा दिने। भेनेन वळा दिने। वडगोपा केरू घरात आलो। कळो कोनी रे तो दाखी मा चालो। वडगोपा केरू रे। ए, वडगोपा केरू रे। वडगोपा केरू रे। आओ, मेरे भाइयों, मी सुखी की दुःखी हे न पाहता, आपण सुखी छा दुःखी छा ई न देखता, ये माईच आनंद मनायचं, मी आनंदात आहो एवढेच बघा. वडगोपा केरू रे. आहो. जना बाप घरे माईती निकळन जारो छ। जना बाप ये पवार परिवारे माईती निकळन जारो छ। वडगो पकेरू घर ठालो। आपणेन वोरो संशोधन छ। कोईतरी केच, किम चालो? कळो कोनी रे तोता किम चालो? कत गो छ बाप येरो पत्तो छ आपणेन? पत्तो छेनी। करतानी के, अरे तुम्ही चांगले वागा, जग तुम्हाला चांगला दिसेल। आपण आचो वागा, जग आपणेन आचो दिकायवाळो छ। वडगोपा केरू रे। वडगोपा केरू रे। मेरे भाइयो, आपण प्रपंचिक छा, आपण संसारी छा। संसारेर वेडो ई मायारो छ, ई खूप जड छ, ई तुटेनी। येरे माईती मनक्या जल्दी निकळेनी। करन संसारे आसो वेडो, कोडी कोडी माया जोडो। मायार फासो कोनी तोडो, जायर वेळा फडफडो। डोकरा कोये डोकरा, मार कडेर किल्ली, मार बेटार हातेम दे द। वेळ मळी कोनी, बेटा ती दी शब्द बोले द भगवान, भगवान वेळ देनी। घरेर लोकूती कोनी बोलो करा। वडगोपा केरुगे। ए माया बडी चोरटी, फास ले बैठी बाट। जायर वेळा कतराई फडफड करिया, जीव आत्मा दुखच, जीव गोकच मनक्या, घरेर लोकूती बोलेन मळेनी। आये जायर खबर छेनी, भविष्येर वाणी कोनी। जीवतेम सेवा छेनी, मरेर बाद मनमानी। या पंचांगेरो निदान झालो। वडगोपा केरू रे। हा, हा, हो। संत काई के, आये जायर खबर छेनी, भविष्येर वाणी कोनी। समजा आपण कारभारीर एक केलडी गमागी, हमार महाराजेर एक केलडी गमागी, ऊ पंचांगे वाळे कन जावछ, बापू मार 3 दन वेगे केलडी छेनी, केलडी छेनी, ऊ कत छ जको क, कुणसे दिशाम छ जको क, ऊ पंचांग काढन हुबरे जावछ, बामण बेस जावछ, केदछ, तार केलडी उत्तर दिशा सामू छ। अन तिसरे दने पर तारे खुट्टा पर आताणी हजर वेजाय वाळ छ। हानू आपणे समाधानी सारू केदछ। पण आपण वो पंचांगे वाळे कन जावा, आज 4 दन वेगे हमारो डोकरा ये घरे माईती चलोगो। ऊ कत छ न कना आवछ जकोण क। हो, हो, हो। छ ताकत ओर केर? हा? पंचांगे वाळो केदे काई हमार बापू चलोगो? ऊ कत छ जको क? ओर ताकत छेनी केर? कारण आये जायर खबर छेनी, भविष्येर वाणी कोनी। जीवतेम सेवा छेनी, मरेर बाद मनमानी। ए पंचांगेरो निदान। वडगोपा केरू ये। आहो, कळो कोनी काई वेगो, खातू खातू कोळ रेगो। बाल बचान कोनी केगो, सोबतेम काई लेगो। हातेरी निशानी मेल मेल। वडगोपा केरू। आहो, कळो कोनी काई वेगो, मनक्या ठोकर लागी म्हणजे मरण जारेच। आजेर बीमारी अटॅक, अटॅक देखो अटॅक, हा, हृदय विकार, ये बीमारी ती मनक्या जारेच। खातू खातू कोळ रेगो, बाल बचान कोनी केगो, डोकरा सोबतेम काई लेगो, आपण दिने काई पिसा आतला? अतरा दन रीस बापू येतोन खर्चेन लेजो कर। केरी ताकत छ? अरे झुटो पिसा, हा? रुटो भाई। जातू जातू पिसा काटन वाटे गोगदाचा आपण। करन के मेरे भाइयो, आंगळीरे माई काई तरी तो हुई काढाचा। करन के दास दिगंबर केरो, जीवनेरो सार पुरो। श्वासे माई राम भरो, सागरे मा जीव तारो। ये धर्मेरी वाट झाड चालो। वडगोपा केरू रे गळो, गळो। आहो। करताणी संत महात्मा के, संत महात्मा के, हेची थोर भक्ती आवडी ते देवा, अन संकल्पावी माया प्रपंचाची, ई जीवन बार बार मिळेनी, बार बार। शेवटचा जन्म माणूस आहे, चुकलियावर फेरा पडे। शेवटेरो जन्म मनक्यारो छ, अन आता आपणो वर्म जर चुकगो, केनी गाळी देते रिया दररोज, तो आपणेने फेरो पडे वाळो, फेरो पडे। जना आपण भेन भाईन केरी छ, आपण नानक्या नानक्या रा भिया। हा, हमार मनीषाबाई प्रेम राठोड, हा, शिवर भंडारी येनूर समिती हमार मंडळीना 21 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। भेन केरी छ भेन, जना नानक्या नानक्या रा, जना एके घरे माई आपण वावरे, नानक्याती मोठे वेगे याडी बाप प्रेम दिने, हा, करतानी ओरो हृदय दाटच हृदय। अब शेवटेर निशाणी भेन केरी छ भाईन। कुकर बोलू मारो दम दाटच, मारी छाती फाटच। भेन केरी छ भेन। जंगले मा केसु लांबो रच वीराणिया। जू तारी भेन झुरच रे। भेन केरी छ भेन। ए वीरा, आज मन बोलेर पाळी जर आय, तो मारो बोल निकळेनी, मारो आवाज निकळेनी, कारण बोली जर तो छोरीन रोवणी चावच, दुसर वात छेनी, दुसर वात छेनी, बोली जर तो रोवणी चावच। ए वीरा, जंगले मा केसु लांबो रच रे वीराणिया, जू तारी भेन झुरच, आवडी भली पाळी भेनेम छ। कारण एक घरे मा वेते ते भेन भाई। याडीन बापू लगाते ते सोई। जना याडी बाप र, जना कमती छेनी का छेनी रे। अब दिखायेनी कोई। भेन वेगी पराई रे। भले, भले। एके घरेम रा जना याडी बाप ये आपण पूर्ण व्यवस्था किदे। प्रेम दिने, कुणसी वस्तु चाये जको वो दिने, कमती कनाई कोनी पड़ी। अब वो कोई दिखायेनी वीराणिया, करतानी, करतानी, म पराई वेगी पराई। चल मेरे चलगे बाप याडी। वनवासी वेगी वीरा आपणी कुडी। अरे। मांगेती फेर कना मळिया रे, मारे बापेरी जोडी। भाई। छोड चलगी घर माडी रे। भले, भले। भाई वा भाई। जन्मेवाळ माता पिता जाय। माडी जरी विय, हवेली जरी विय, काई विय, तरी वोन छोडन चले जावच मेरे भाईयो। भाई वा भाई। हा। वेळ काढन चलोगो वीरा। अब जिवाळा रेदीजो हमें पर करताणी भेन भाईन केरी छ। कुए कनारेरी वेल रे, पाणी भर दीजो आळा। दया रे देस दयाळा रे। भले, भले। भाई वा, भाई। हो, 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 हो। वेळे माईती बापू काढ लेगो वेळा। अब बापूर स्थान तमारे कन आवगो। करताणी एकेमेके प हम भेन छा, हमने पर तमारो जिवाळा रेदीजो। नहीं तो बटी काई कत तीजेर माई गीत बोलच, म तो कुवे कनारेरी वेलडी। हा? म तो कुवे कनारेरी वेलडी। वीरा गाळी मत देस रे। वीरा बापू गाळी मत देस रे, लाडे कोडेरी तारी पामणी। म लाडे कोडेती मोजके दने पर कुणसी सने तेवारे पर म आयवाळ छु, मन गाळी मत देस। करन ऊ केरी छ, अब दया रे देस दया। वेळे माये। बापू काढ लेगो वेळा, एकेमेके प तमा रेदीजो जिवाळा। आवा भाई। कुवे कनारेरी वेल छु रे, पाणी भर दीजो आळा। दया रे देस दयाळा रे। भले भाई। वा, वा, वा। हा, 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 हो। फक्त प्रेमेतीच बोलतो हानू भेन केरी छ। कारण हमारे अमोल देवीदास राठोड, बापूर पोतो पाथरी, एनूर सामुती 21 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। हमारे कपिल देवीदास राठोड, बापूर पोतो, ये भी पाथरी वाळो, एनूर सामुती 21 रुपया बहुमान आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। रेणुकाबाई नामदेव जाधव भंडारी, बापूर मोठ छोरी। हा, बापूर मोठ छोरी, रेणुकाबाई नामदेव जाधव राहणार भंडारी, एनोरे सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। संत महात्मा के मेरे भाइयों। हा, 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 हा। हा, मेरे भाई। ए, याडी बापोरी। जागात ठाली भरन काढ दो वीरा कोईतरी बेली। केरो दिगंबरा फेर जो रे भाई भेने बसावली। लेली जोई हवाली रे। वा भाई, वा भाई। हा, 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 हो। आवडी भली हवाली, भेन भाईरे पदरेम नाकताणी, एक जबाबदारी देताणी जारी छ मेरे भाइयो, करताणी आपणेन वो पद्धतीती रेन चावच रेना। रेन चावच रेना। जगतगुरु सेवालाल बापू आपणेन काई को? ओर कहावता छ, एक एक वात आपणेन जताताणी चलोगो, जताताणी चलोगो। देखो, सत्यताती वागजो, सत्यताती वागजो, जागजो, जाणजो, छाणजो, पछाणजो। ये वात जगतगुरु सेवालाल बापू केगो, सेवालाल बापू। आपणेन विश्वास देगो, विश्वास। चांदा छपगो काळे बादलियाम भाया। ए छपगो काळे बादलियाम। भाया छपगो काळे बादलियाम। भले, भले। हा, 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 हा। जसे प्रकारे चांदा बादलेम छुप जावछ, वसे प्रकारे जगद्गुरु आपणेन अमर तत्व देगो, अमर बोल देगो, शिकवाडी देगो आणि छुपन चलगो, छुपन। भाया छपगो काळे हे, हे, आऊ, आऊ केगो भाया परत रेगो रा। कत जान बेटो कुणसे गलियाम। जगद्गुरु आऊ आऊ केगो अन परत रेगो। अब कत जान बेटो छी ओर शिकवण काई छ मेरे भाइयो। सेवा भाया कसो वेतो तो, सेवा भाया कसो वेतो तो, कसो वेतो तो? संत महात्मा केगे, चांदा जसो शीतळ भाया सूर्या सरीक तेज रा। बापू तोन हाक मारा अर्जी करा छेद रे। हाकले सतारे बगले। मेरे भाइयो, जगद्गुरु सेवालाल बापू चंद्रे सरीको शीतळ र, सूर्या सरीको तेज र। करतानी केर छ, ए भाया, तारे बगलेर माई, तारे चादरेर माई, तारे घुंगड़ेर माई हमनेन ढाकला। रिवाजेर रीत बदलगी, जमरो कोनी मेळ रा।